कइसे चलाथस बे? पूरा। अबे, गिरा दिही लगत साले। रात कुन बताएंव तुमन ला, उही बेरा आ जाना रहिसे। ये सुबेरे सुबेरे गाड़ी भगा के नहा धो के आए का मतलब रहिसे? भाई ला हाथ लगाए हे मुकेश, का करना हे अब? अब रेकी। रेकी? अरे फील्डिंग रे भोकवा। अभी तो क्रिकेट खेलबे, हमला होए हे भाई के ऊपर, ओहू मा हमन फील्डिंग करबो। अरे पागल, ये ह घेराबंदी बर बोलत हे। रुक, मैं पता करे हंव, वो लोमड़ी इहाँ चाय सिगरेट पिए बर आथे दिन म कभू कभू। चाय सिगरेट यहाँ पीथे? हाँ। दूधनाथ ला बुरा लगे यार, जान दे। आग लगा देबो, आग लगा देबो, आग लगा देबो। मोला मोर नाड़ी में बदलाव महसूस होवत हे। का? नाड़ी मा। अबे, आग लगाना हे तो सामान खून निकाले वाले काबर लाए हो? माटी वाटी तेल ला लाते। अरे, अरे, प्लानिंग समझा के ला कर यार। लड़ाई खतम हो जाही, लेकिन एकर सवाल जवाब खतम नइ होय। हाँ। चुप हे। ते बइठ, मैं आत हंव। भैया, कोई लोमेश आथे का यहाँ? मैच लगाए हो का? फेर मैच ला तो इतवार के ही खेलथन। पर्सनल मैच हे। त अपन घर में खेल ना। अरे जाओ। का होगे बे? आनंद। दुकान वाले ला तो ग्राहक के सब्बो पूरे कुंडली याद रथे। एला लिस्ट में डाल। एला तो ग्राहक के याद नइ हे। मोला तो ये लोमेश के आदमी लगथे। अभी सुन ना, अभी मकान चलथन, ठीक हे? आनंद ला आराम से प्लानिंग समझाथन, फेर आगे कार्रवाई ला करत रहिबो। 2 महीना किराया दे जा ले हो, कोई दिक्कत नहीं। सही हे। जेन भी बोल, कॉलेज में साले कभू टाइम पे रूम नइ जुगाड़ सकेन। काबर कि अब जेब में पइसा जो हे। अब हमन सियान हो गए हन मुकेश। अउ बड़कन इच्छा रहिस यार, तुमन ला तो याद होही। हाँ। वो तो सही बात। एक बार जीवन में हकन के पीना हे। औरत के चक्कर सैंकी, ये चक्कर कोई लड़की लड़का के नो हे, बल्कि मया के। मया के चक्कर में ही मैं दूधू के दुकान के चक्कर काटत रहे हूँ। फेर जेकर लिए मैं चक्कर काटत रहे हूँ, वो मोर काट के चल दिस, बिना उधारी चुकाए। का बात हे भाई, मजा आ गया आज। हनुमान मंदिर आबे ना, तो एकदम मन ला शांति मिल जाथे, पता हे, एकदम आनंद आ गया। लेकिन बिक्कट गरम हे यार यहाँ। पता हे भाई, मोला ना विश्वास नहीं होथे भाई कि ससुराल में रह के ये भंडारा में भूख मिटात हूँ मैं। मोर ससुराल वाले मन भाई ऐसे सेवा करथे कि का बताऊं भाई, सेवा रे सेवा। तुमन ला काकरो ले मया होही, तब मोर बात ला समझहू, वरना ये मोह माया गणित अउ विज्ञान ले भी ज्यादा मुश्किल हे। फेर कोई महान वैज्ञानिक के एमे शोध करना बस के बात नो हे। मैं तो आर्ट्स के हूँ राहुल भैया, मोला काबर खींच के लाए अपन सभा मा? मया भी तो एक आर्ट हे ना सैंकी। सुपर सीनियर हो तुमन के आज भी ये कॉलेज मा, तुही मन मोर मोटिवेशन हो। नहीं तो आए के वजह तो चल दिस बिना उधारी चुकाए। ते तो ऐसा कहिथस जैसे तोर कर बाहर खाए बर पैसा नहीं हे। अरे बात पैसा के नोहे भाई, ए मुकेश बोलिस हे यहाँ मंदिर जाना हे अउ भूख भी लगत रहिस यार। अब भंडारा थोड़ी छोड़बो यार। ए! क्यों बे? यहाँ भंडारा मिलत हे, कहाँ ला पता करिस? ए, मैं पता करे हूँ। वो लोमेश यहीं आ जात रहिथे, ओकर घर यहीं पास में हे ना। राहुल भैया, मया अगर पहली नजर में हो जाए त कोई परेशानी? पहली नजर में होए या पांचवा, मया हो हे तो थोड़ा तो कटही। अनुभव ले बतात हूँ। लोमेश भाई। नोनी, तोला का जरूरत पड़ गे? मोला नहीं राहुल भैया, वो मोर एक कॉलेज के फ्रेंड हे, शादीशुदा हे, वही दूसर कॉलेज के। तो जल्दी बियाह हो गे रहिस हे ओकर, त काली न अचानक का होइस, ओकर पति न कॉलेज के सामने आ गे रहिस हे। समझ नहीं आते का होय रहिस हे, वो थोड़ा घबराए घलो रहिस हे वहाँ। बेटा, मैं एसएससी की तैयारी करात हूँ, यूपीएससी की नहीं। अरे, मैं तो तुहर मन के परीक्षा लेवत रहे हूँ रे। अबे साले, तेरी दादी की डीजे। मैं तो तुमन ला साले। चोको बनात रहे हूँ। हाँ, मैं का? हमन तैयार हन। तो? फिर पहले बात है। बात करबो, ठीक है, पहले बात करबो। चोको। राहुल भाई। हाँ। तोला देख के मैं फैसला करे हूँ हाँ। कि मैं बस अब पढ़ाई में ध्यान दूँ। अरे बेटा, पढ़ाई तो बस नौकरी मिला तक काम आथे। ऐसे का? बाकी मया तो जिंदगी भर लेना अउ देना है। चलो, मोर क्लास खत्म होथे। जाथस यार। दुरिहा ला देखथो त लगथे कॉलेज के बड़े बड़े फेलियर हे एमन। फेर पास आके पता चलथे कि एमन बात तो बड़ कड़वा किथे। जेन ह सच लगथे। चल भाई, रेडी? हाँ। एक्शन। अबे, पिचकारी कम त व्यू कम, अउ व्यू कम त फॉलोअर कम। हाँ। अब बोतल दे। कंचन। सारे लपरहा। सेल्फ ट्राई करके देख ना पगली। ते सेंकी मन ला बोल ना, मोर गाड़ी ला बनवा दिही। अउ हाँ, काली त ते भाग गे रहेस, लेकिन आज नहीं भाग सकस। पिक्चर दिखाए ला पड़ही। हाँ, अभी चल, बाकी तैं फार्म भरत हस ना? मोला नहीं लगथे कि बिहाव के बाद ये हो सकथे। कॉलेज करे ला मिलत हे, ये बहुत हे। लड़की मन सोशल मीडिया म अपन हक के लड़ाई लड़त हे, अउ तैं अपने घर म अपने आजादी के बात नहीं कर सकत हस। अरे पिंजरा ल तोड़ अउ आसमान ल नाप के देख। मोर आगे के पढ़ाई फनेंद्र ह करवाही ना। अभी ते चल, फिल्म ला दिखा। औरत ला कभी अपन अधिकार पति, बाप अउ कोनो मर्द ला नहीं देना चाही। ते मोला घर अउ ससुराल दोनों ले निकलवाबे। सुनो रे, ये गाड़ी बनवा दो, ठीक है? चल, चल, चल। चल। हेलो, चल दिस का? आगू निकले हे। हद ले आगू निकलत हस। का? अबे, लोमेश संग निकल गे। का? ते चिंता झन कर फन्ने, गाड़ी कहूँ जाए, पार्किंग त तोर घर म ही लगही। अबे। साले हर टाइम, हर टाइम टूरी मन सिग्नल देत रहिथे कि मैं फंसने वाला नहीं। फिर लौंडा मन शायद लौंडी मन ले कटवात कटवाते बड़े होथे। हो, चल फिर। ते अच्छे से सोच लेस ना, अउ सास ससुर से मिलके का बोलबे? भाई मैं चल अभी रखत हूँ, बाद में कॉल करूँ तोला। चेक, चेक, हेलो। अबे, चेक। माइक नो है बे। हेलो लोमेश भाई। भाई जल्दी पहुंच। भैया, चाय पिलाओ। वो मार के। ये नहीं, मोर मतलब मलाई मार के। ये मारे तो फिर मलाई मारे का जरूरत है? ए ले चाय। ले ले। फेर आप मन ला मैं इहाँ पहली बार देखत हंव। हमन तो माँ धमाका से। माँ धमाका बोले से फटाका फैक्ट्री से, हैं? अरे नहीं, नहीं, वो तो विस्फोट के काम आथे। हाँ। तबाही तो हमन कलम से लाथन। पत्रिका से, धमाका पत्रिका से। हमू ला छापव। हैं? कमाल के चाय बनाथंव मैं। हैं? हाँ। भैया, बात बता, ये कॉलेज में कोई सबले कमाल के स्टूडेंट हे का? स्टूडेंट? लोमेश भैया, पढ़ाई खतम करते ही इही कॉलेज मा प्रिंसिपल बनही। लोमेश भैया, ये कॉलेज के शाहरुख खान के शकल हे अउ अब्दुल कलाम के अकल हे। कोनो फोटो होही ओकर? हाँ, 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 है ना? दिखा, दिखा। हाँ, हाँ, दिखा, दिखा। ए देखो। ये? अरे, ये, इही त जान बचाए रहिस ओ दिन। हाँ, हाँ। एकर। कैसे, कैसे, कैसे? कैसे? वो ना, का होइस? एक दिन बड़ घाम म, हाँ, ये ह पेड़ के नीचे खड़ा रहिस। लोमेश भैया फुल स्पीड म आइस अउ एकर पाँव के ऊपर गाड़ी चला के चल दिस। हाँ। फिर, फिर? वो का हे ना, गलती एकर हे। हाँ। ये रील बनात रहिस ना, ओकर कोई गलती नहीं। हाँ। हाँ, फिर का होइस ना, ये आदमी बड़ जोर से चिल्लाइस, "ओ माय दाई, ये, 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 ये।" ऐसे खौराते हुए थोड़ा आगे जाके बैठ गिस। अउ का होइस मालूम? जैसने आगे जाके बैठिस ना, पेड़ ह धड़ाम ले आके जमीन में गिर गिस। अरे दादा रे! हाँ। लोमेश भैया हे कमाल के भाई। हाँ, अगर लोमेश भैया वो दिन एकर टांग नहीं तोड़तिस ना, तो एकर जान चल जातिस। भिलाई स्टील प्लांट ले बड़े दिल हे लोमेश भैया के। फेर तुंहर मन के बात ह मोला बहरूपिया टाइप के काबर लगत हे? भैया, वो नड्डा, नड्डा। कतना के? दूधनाथ, ये दू चीज ले शहर लगातार परेशान हे। पहली मच्छर। अउ दूसर छपरी मन ले। दूधनाथ, अइसने स्टूडेंट मन ला देख के दूसर स्टूडेंट मन प्रभावित होथे। सोच के देख, कभू-कभू तो मोला अइसे लागथे, एलियन ले पहली ये छपरी मन ह दुनिया में कब्जा कर लिही। 10 रुपया होइस। ए ले रख, तैं पक्का हफ्ता देत होबे ओला। ये बाइक उड़ाथन, अजीब-अजीब वीडियो बनाथन, बात-बात म लड़का होय के गरमा-गरमी दिखाथन, जइसे बैग म किताब नहीं, हथियार लेके आथन। आप मन इहिचे पढ़थो का? नहीं, टीचर हंव गणित के। अच्छा, तो बढ़िया बात हे। काबर के मोला अपन बहिनी के एडमिशन कराना रहिसे। आप मन मोला कॉलेज दिखा दो। अच्छा, चलो त फिर। साले। मोर अतेक बड़ बाढ़ गे हे, बिहाव नहीं होइस, त अपन भड़ास ला लोमेश भाई ऊपर निकालथे। दूधू भैया, एक चाय और छोटी देना। खुद निकाल ले, पैसा रख दे। बाद में देता हूँ। गणित पढ़ातिस ना भाई साहब, बायोलॉजी पढ़ातिस तो ओला समझ में आतिस कि इंसान के असली जरूरत का हे। सबके जीवन म मया होथे, मोर भी हे, आपके भी होही, अउ लोमेश भाई के भी तो होही ना। तुंहर मन के बात में भरोसा तो नहीं होत हे, फेर सेंट्रल एवेन्यू जतका लंबा कहानी सुनात हंव तुमन ला। रुको। लोमेश भैया 10वीं पढ़त रहिस हे, अउ हम ओकर स्कूल के आगू में समोसा बेचन। दूधू भैया, चॉकलेट दे तो गा। भौजी ला संग में धर के आय लोमेश भैया। भौजी? कौन? ता, अरे कंचन भौजी। Thank you दुदू भैया। अउ मोला? Thank you. चल। चल भैया, बाय। जात हन अभी। अरे। लोमेश भैया अउ कंचन भाभी तो किसन कन्हैया बरोबर हे, जब ओकर मन के बात चलथे त। अरे दुद्दू भैया, समोसा लगाओ यार। नमस्ते। मस्त बना है। कंचन भाभी अउ भैया के मया तो सब हमर आगू म होए, हम सब देखे हन। दुद्दू भैया, चाय। ऐसे? का आदमी हे यार? सुने हव, कंचन जी के बिहाव हो गे। तोला कैसे मालूम? पतीला हिलात हिलात आपे मन तो बतात रहे हो थोड़ी देर पहली। सुने हव, एलियन होथे, आप देखे हव? सब अफवाह हे। लोमेश भैया बतात रहिसे, कंचन भाभी हा अभी अभी भैया के मया म गिरे हे। अब होही बिहाव कॉलेज के बाद। केटरिंग के ऑर्डर ला मही उठाए हव। बहुत गहरा रिश्ता लगत हे आप मन के ओकर से। हमर बिहाव ला भी भैया भाभी मन कराए रिहिस, भगा के लाए रिहिस। हाँ। एंगल हे, एंगल हे लोमेश भैया मोर बर। अच्छा, एंजल। हाँ, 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 हाँ। उही, उही, उही। चल। लोमेश भैया। कतना पैसा होइस? अरे रे, नहीं, हाँ, अरे नहीं, नहीं लगे। अरे नहीं, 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 नहीं। अरे एक हाफ चाय के पैसा लूँ। नहीं, नहीं, ले, ले, रख, ले ना। अरे रख, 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 रख। अरे नहीं, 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 नहीं। रख, रख, रख। रख। लो बाबूजी, ठीक है। आगे देवा। परेशान मत हो, मैं बात करता हूँ कंचन ले। हाँ बाबूजी। हाँ, हाँ, हाँ। ठीक। कहाँ हवे तुमन? अभी तक ले नइ आए मोला। फन्ने, जल्दी वहाँ ले निकल। लोमेश ला मालूम हे कि ते कहाँ हस। हमन भी पहुँचत हन। जल्दी निकल फन्ने, भाग। अरे हीरो बनथस रे। अंकल, कहाँ जाता है? अरे बड्डे। साले। का देखत हस बे? साले नहीं तो। ए, कसट्टा डोकरा। दू लोक होथे, पहला देवलोक अउ दूसरा दैत्य लोक। हमन करम ले भले दैत्य हन, लेकिन सुभाव ले देवता। काबर गेस रे तैं मोर ससुराल? ओ, मोर ससुराल हे वहाँ? अभी 3 महीना बचे हे। अच्छा, त चल फिर बात कर लेथन अंदर में। दुनिया म सबले बड़े काम काकर हे? पहिली ईसाई, फेर मुसलमान, अउ फेर जेन कोनो नइ माने ओखर हिंदू, अउ फेर ये ठीक नइ करत हो तुमन। झुंड म अकेले आदमी ल देख के सामान्य ज्ञान के परीक्षा लेते तुमन। तैं कतका कोमल हस रे। सबले बड़े काम हे आशिक के। तोर सामान्य ज्ञान कमजोर हे, बिल्कुल तोरे जैसे। ए तेरी तो। मोर भाई ला छोड़ बे। गुस्सा के बटन दबा देस रे तैं। देखत जा, ससुराल हे मोर इहाँ, तमाशा तो नइ करंव। तोर भाभी बुरा मान जाही। लेकिन अगर कंचन ला डांट पड़िस ना, तो जो तैं उंगली करे हस, वही तोर पीछे के द्वार से प्रवेश करा दे जाही। भाग गे साले। तोला कुछ होश तो पहली बार तुमन सही टाइम आए हो भाई। ना? पन्ने, पन्ने रुक। खेती मिलिस का? अरे नहीं यार, नहीं। देखत रहे हों, नहीं मिलिस वो यार। तो अरे नहीं है। कहाँ? पन्ने, पन्ने नहीं जाने उधर। का हो गे? आगू मत जा भाई। पन्ने। हट। जान भी देबो संगवारी, फिर ओडहर नहीं जाना है। अउ पन्ने, ये सब मोह माया है, लौट जा। मुझे जान दो। अरे भाई। मुकेश, छोड़, मोला जान दे। आगू मत जा भाई, तें ना देख पाबे ना सुन पाबे। अबे वो तो बंदा बंदा पे निर्भर करथे ना। यार। अइसे काय हे वहाँ? मोला काबर जान नहीं देथो? अउ तुमन मोर सपना में काबर उंगली करत हो? अरे समझा एला यार। मोला जान दे। छोड़। नहीं, रुक। नहीं जाना यार। रुक। नहीं। मोला जान दो। नहीं। मोला जान दो। नहीं जाना है, आई। जान दे। नहीं, मोला जान दो। नहीं जाना। पन्ने।